कल शामी बड़ी ठंड लग्गा दी ते में अपने अंदर बैठे दा रजाइयै बिच ते कन्नै चाह् पिया दा गर्मा गर्म। ते चाह् पींदे पींदे मिगी ख्याल आया, यरा, महां, अस लोक खरे भगवान दी दया कन्नै, साढ़ा सिरै पर छत्त ऐ, घर ऐ, परिवार ऐ, टब्बर ऐ, लाड़ी ऐ, बच्चे न, सब किश ऐ भगवान दी दया कन्नै। ते साढ़ा स्याल सौखा निकली जंदा, है नी? ते ओह् जेह्ड़े गरीब लोक, जेह्ड़े बेचारे सड़का दे कंढै सौंदे न, इन्नी ठंडू बिच कि'यां रात कटदे होङन, जिंदा ना कोई घर परिवार ऐ, ना कोई जिंदा कोई स्हारा। ते मेरा कसम से इ'यां जमीर जागी गेआ, मेरा खून इ'यां खोली गेआ। में उट्ठेआ, कंबल कीता पिच्छे, में लाड़ी आखेआ, महां, "अगर कोई चार पंज पराने कंबल हैन पेदे, दे मिगी, कुतै गरीबे देई ओड़ने, भला होंदा ई।" लाड़ी ने बेचारे त्रै चार कंबल कड्ढी दित्ते। में रक्खे स्कूटी दे चलियै तुपदे, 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 महां, कोई गरीब बेचारा लब्भग जेह्ड़ा बगैर कंबला, उसी देई ओड़गे। ते तुपदे, तुपदे में जीवल आह्ली साइड पुज्जी, उत्थै बंदे लब्भी बी गे मिगी दो त्रै। पैह्ले दो बंदे लब्भे, उ'नेंगी इक इक कंबल दित्ता। फिर अग्गें गै इक बंदा होर हा, उसी बी कंबल दित्ता। फिर लास्ट च इक बंदा होर लब्भा, ओह् दिक्खने ते शैल लग्गा दा हा, ठीक ठाक लब्भा दा हा, पर फिर बी में चल देई ओड़ने आं इसी। कंबल दित्ता ते उ'न्नै मेरे हत्थ गै फड़ी लेआ, आखा, "बाऊ, कंबल ते त्रै चार किट्ठे होई दे, जे कुतै क्वार्टरै जुगाड़ होई जा ते बड़ी मेहरबानी।"